जोहार जोहार संगवारी हो, तो आज हमार फिर नवा ब्लॉग आ गे। अब आज के ब्लॉग में हमन कुछ पार्टी के प्रोग्राम जमा हन। भाई, सब ला डाल, सब ला डाल, सब ला डाल, सब ला डाल दे। तो ये देखा, हमर पार्टी प्रोग्राम बनाए हन अउ बना के हमर चिकन फ्राई होवत हे अभी। गैस हे, चूल्हा हे, तेल वेल डला के चिकन फ्राई होए के जुगाड़ में हे। ले चम्मच चलाते, मैं कपड़ा लेके आवत हूँ भाई। ले कपड़ा चाहिए तो मैं अभी तुरंत जात हूँ, कपड़ा लेके आवत हूँ पकड़े बा। ये हमर संगवारी मन आथे, मन लहसुन प्याज काटत हवे। ये देखा काका पूरा लहसुन प्याज काटे में बिजी हे, सब अपन अपन काम करत हे। लहसुन प्याज, ये देखा, ये इतना सारा लहसुन प्याज जाही, 2 किलो चिकन, 2 किलो चिकन। अउ आगू के प्रोग्राम का हे, बाद में बतावत हन, बाकी अभी जल्दी में हूँ मैं। हाँ, ले भाई, चटका मत यार, हमर चिकन फ्राई चलत हे डहर। लोकेश भाई चिकन फ्राई में बिजी हे। अच्छे से भाई, जलाना वलाना नहीं। आवा भाई, सब्बो झन खाबो। तो संगवारी मन, लोकेश भाई सब ले निमंत्रण करत हे कि आवा सब झे अउ पार्टी मनाबो। तोर बर्थडे है ना भाई आज? हाँ भाई, मेरा बर्थडे है। भाई का बर्थडे है, भाई को हैप्पी बर्थडे। और आप सबकी तरफ से भाई को हैप्पी बर्थडे, भाई का बर्थडे है तो। तो अपन लोग अभी अभी नहा के आया हूँ भाई मैं, और नहाने जैसा नहीं लग रहा हूँ, नहावल कस नहीं दिखत हूँ, लेकिन फिर भी नहा के आया हूँ मैं, कोई शक नहीं है एमा। अभी हमर रोटी वोटी के जुगाड़ हो गए हे, जो रोटी हमर अभी एमा पैक है, रोटी बन चुके हे। अभी हमन बनावत हन चिकन, तो चिकन बन जाए भाई। चिकन बने के बाद हमन पार्टी में बैठब, तब दिखावत हन आप मन ला पार्टी के माहौल का है। तो ये देखा, चाचा लहसुन प्याज धर के आवत हवे दे, लहसुन प्याज धर के जात हे खमेर डाले बा। तो चाचा रख दे, अभी फ्राई हो जाए जब तक, ओकर बाद फिर करत हन। अब मैं कुछ सामान खंदे हे जो लेके आवत हूँ अभी रूम से। अरे संगवारी, हमर रूम देखा कितना बड़े, वैसे महल कस तो नहीं है, झोपड़ी कस ही है, लेकिन फिर भी बहुत बड़े है, एडजस्ट होए लायक। तो रुका संगवारी हो, मैं अपन हल्दी मिर्च जो भी है सामान धर के जात हूँ मैं, तो 1 मिनट। तो संगवारी हो, मैं नमक मिर्च हल्दी सब मसाला लेके आ चुके हूँ। ये देखा चाचा हमर मिक्सी के तैयारी करत हे, लहसुन प्याज ला मिक्स करे के तैयारी। तो लहसुन प्याज मिर्ची अदरक सब मिक्स होवत हे अभी। ये हमर देसी जुगाड़ है, काहे गरीब आदमी भैया काम करे आए हैं तो देसी जुगाड़ बनाए ला पड़थे खाए पिए बा। अब हमर देखा चिकन फ्राई हो जात हे अभी। भाई दिखत हे ना, 2 किलो है भाई, कम नहीं है, तो धार दिख जाता। तो संगवारी हो, हमर चिकन फ्राई होके तैयार हो गए हे। अब ये देखा, चिकन ला निकाले जात हे। अपन वीडियो ला बने रहा, वीडियो ला लाइक करा, चैनल सब्सक्राइब करा, सपोर्ट करा भाई। अभी पूरा पार्टी के पूरा नज़ारा दिखावत हन, का होना है। अभी देखा, हमन चिकन फ्राई कर चुके हैं, फ्राई करके निकल गए। अब सब्जी बनाए के तैयारी है, तो जस्ट वेट थोड़ा सा, फिर हमन बनावत हन सब्जी, फिर जात हन पार्टी में। तो संगवारी हो, ये देखा, हमन सब्जी बनाना चालू कर चुके हैं। अब लहसुन प्याज के पूरा मसाला डला गए है, अदरक पेस्ट भी डला गए है, चम्मच से ला जाते हैं। हमार चिकन फ्राई, ये देखा हमार चिकन फ्राई, वैसे कैमरा में थोड़ा उतना वो नहीं दिखत होही, लेकिन चिकन फ्राई हो चुके हैं, सफ़ेद दिखत हे। तो हमार चिकन फ्राई हो चुके हैं, सब्जी बनाए के तैयारी है, आप मन बने रहा। तो ये देखा संगवारी हो, हमार सब मसाला फ्राई हो चुके हैं। अब मिर्ची पाउडर डाले जात हे, और मिर्ची पाउडर, हल्दी पाउडर, धनिया, गरम मसाला, जो भी है सब मसाला डाले जाही। अभी चिकन ला नहीं डाले हैं, बस प्याज ला भूंजत हन और मसाला भूंजत हन। ए, खाबो रे। देखा, देखा, डांस देखा। कुकरी खाबो रे। तो संगवारी हो, हमर लक्कू भाई के डांस ला देखा, कुकरी खाए के खुशी में कितना बढ़िया डांस करत हे। वो आप मन ला हिप हॉप वाले डांस भी दिखाही थोड़ा पौवा चखे के बाद। आमा के डारी मा। मिले ला आबे ना। तभी देखा हमर चिकन के ग्रेवी कैसे बने हे। भाई, मेरा मोबाइल के आवाज़ है, कॉपीराइट मत आवे यार गाना। संगवारी हो, आप मन एला देखत हो यहाँ, ये साले ह जेन दिन चिकन बनथे ना, तेन दिन यहाँ पहुँच जाथे। चिकन खाबे रे? खाबे? चिकन खाबे कि नहीं बता? खाबे कि नहीं? देखा तो संगवारी हो, चिकन खाए बर कइसे आ गइसे। अउ ए दिन पहुँचे नहीं साले ह। ये दे, कुछ सुना दे हूँ तो शब्द तो भागत हे। तो संगवारी हो, अब हो गए हमर चिकन ला डाले के टाइम। तो देखा, सब ग्रेवी फ्राई हो चुकिस, अब चिकन डाल दिए गए हैं। अब देखिए एकर कलर और टेस्ट कैसे आही। टेस्ट ला तो तुम नहीं बता सके, टेस्ट ला हम ही बताबो, कलर देख के बताइए कैसे बने हे। ये देखा भाई साहब, एला कथे भाई साहब चिकन। तरी है, तरी। एला कथे चिकन तरी। तुमन खात हो तेन कांदा होही, चिकन कांदा। देसी स्टाइल में। ये देसी स्टाइल में, सब देसी जुगाड़। गैस सिलेंडर चूल्हा ला देख के मत कहिया, बाकी सब तो देसी जुगाड़ है हमार। ये देखा, दिखत हे ना तगड़ा, माने जूम करके दिखावत हे। संगवारी हो, सबके मुंह में पानी आही। का पूछूं, हम डाल दूं, मोबाइल में डाल दूं। हो जाते तो सही में। ये देखा संगवारी हो, खाए के मन तो करत होही। तो वीडियो बने रहा, अभी ओला हमन अउ पकाबो, फिर आप मन ले जाथन पार्टी के टाइम पे वीडियो में। तो देखा संगवारी, इखर तीनों आदमी मन के पार्टी चलत हवे। तीन डिस्पोजल, एक ठे पौवा खाली हो गए, एक दू ठे पौवा बाँचे हे। इधर देखा चिकन, बहुत ठंडा। चाचा खुश, पैक बनाए वाले सब खुश, सब स्टार। मैं तो भैया खाए वाले, मैं तो खाए में कमी नहीं करूँ, मैं खाए ला चालू करत हूँ। देखिए, देखा चेस होवत हे इखर, अभी मारही तीनों पैक। भाई लाइट नहीं देख रहा, थोड़ा अंधेला अंधेला दिखत हे, लेकिन फिर भी सब पहचान में आवत हे। क्यों रे, लाइट तो या देखा, प्रथम भी मार लेहिस, काका मार लेहिस, लोकेश के बाद या। 12 हाल। टमाटर नहीं तो ना थोड़ा टेस्ट लग सही, है ना? हाँ, टमाटर है तो फिर आओ। संगवारी देखा, मैं इन सब खाए पे चालू करत हूँ, महू खा ले चालू करत हूँ। अच्छा, ये नींबू, ये अमरूद। नाम है ना। एक नंबर बने हैं। तगड़ा बनाए हैं हमर प्रथम भाई चिकन ला। सब देखा कैसे पघरुआवत है गाय बच्चा मन के। सबके पार्टी चलत हे भाई। मैं भाई बस खाए बर हथों। पियाना पियली मन देख लेथे। वाह, सूर्या सिंघम भाई, सिंघम। ले बे कुकुर खा। संगवारी वीडियो बन रहा, वीडियो ला दबा के लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा। एदे देखा हमर मितान मन आए हमें आज। ऐसे भाई, ओए, हमें तो अपना न लूटा था, गैरों में कहाँ दम था। आज भट्टी में दारू लेने गए थे, तुम्हारा भीड़ कम था साला, क्यों नहीं आए तुम लोग? चल उठा, चाय बंद कर। गजब यार। ले भाई, पिया, पिया, पिया। ले आ। हमन तो खाए में ध्यान दिया था फुल दबा के। खाए में कमी नहीं होना चाहिए, जब पियत नहीं हो तो खाए में कमी नहीं होना चाहिए भाई। अभी हमर चखना के फोटो नहीं देखांव तुमन ला। ये देखा, हमर चखना आधा तो खतम होगे, बाकी अउ निकलही अभी। मैं सिरवाहूँ ना, टेंशन नहीं है। 2 किलो है, 2 किलो अभी अउ निकलही। तो भाई, हमन वीडियो ला ए मेर समाप्त करत हवन। अब मोर चैनल ला सब्सक्राइब करा, वीडियो लाइक करा, शेयर करा, बीच बीच में नवा नवा वीडियो आवत रही। सपोर्ट करा भाई, प्यार दिखावा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय दारू मुर्गा। बाय बाय संगवारी हो, अगले वीडियो में मिलत हन।